ए, कति जाथे रे? अरे घेर ना रे, घेर ना रे। मन तो कति कति खुसरत हे गा। अरे यहू टूरा पूरा जोजवत हे रे। हाँ, मैं यहू मन हा। चला, चल। एक तो गर्मी म काम बुता नी मिलत हे साले ल, तेखर टेंशन, अउ एक टेंशन म दारू पियन नी मिलत, तेखर साले ल ज्यादा टेंशन। का हूँ बे, पियान दारू तैं हा? हाँ, तो ऐसे गोठियाथस बे, जैसे मोर बाप के सरकारी नौकरी हे। बोले यार, कुछ तो करे ल पड़ही भाई। ना हे यार, मोर भौजी के फोन। चुप रहिबे ना। कहाँ हस जी, आज मोर संगी के सगाई हे, नहीं जानस का? त जान रे भाई, मोला का बतात हरे? का जान बोलत हस? एको ठीक मोर तीर साड़ी नहीं, काला पहिन के जाहूँ? अरे चैतू मन का हरदियाई में करे त नहीं मिले रिहिस वो। अच्छा, तो 50 रुपए वाला साड़ी पहिन के मैं जाहूँ, अपन बेइज्जती करवा ले। ला मतलब ला मोर बर नया साड़ी। अरे ले। लाबे नहीं, अरे बता, हाँ। बता, जल्दी बता। ओ हाँ, हाँ। अइसने मन सियान मन के, मोंगरा मोंगरा का राजा मोंगरा मोंगरा, एती पेंट चिरा के साले होगे भोंगरे भोंगरा। नहीं फटथे गा। एती साले काम बूता चलत नहीं हे, डौकी मन के रंग रंग के चोचला। ए भैया, का होगे रे? थोड़ा आ तो गा। का होगे? अरे देखबे थोड़ा छेरिया बोकरी ला रे। देखबे तो। हाँ, का होगे रे, बता। तोर से एक ठा बात पूछना रिहिसे गा। अरे ले पूछ ना रे, जल्दी पूछ, का पूछत हे? त छेरिया चरा के त कतेकन कमा लेत होबे? तोला का करना हे बे? अपन काम से काम मतलब रखे कर। हमन छेरिया के धंधा करबो गा, तेखर तो पूछ। नहीं गा, तोर कना छेरिया नहीं रिहिस त पूछत रे। ऐसे कही ना तारे, कौन सा छेरिया लेना हे बता। ओ दे, पटी दिखत ना, तेला बता। अरे तैं कहाँ चटक गे रे? ए, दे, दे, मुद क्या तो भाई हो? अरे देख तो रे, ए सोनू। अरे मोर चप्पल टूट गे गा, जान नहीं देखबे। अरे अबू, अरे रुकिया गा, आत हों तहाँ बताहूँ। अरे ये छेरिया हो रे। सुन ना गा, अरे एक ठो बोकरी गंवा गे, नहीं मिलत हे। ए, कहाँ गए तो गा? अरे सबो कोती देख जरा, मिलबे नहीं करत हे। अरे यही सारा मन तो नो हे रे। कहाँ जावत हे सारा बेटा हो? त कइसे करथे का? मोर बोकरी कहाँ हे रे? कौन सा बोकरी गा? सारा हो, मोर बोकरी चुरा लिया, सिपा बन था बे। चपका कहाँ बे? हमन कहाँ चुरान गा? हम तो इस के लंग खड़े हैं। एक ठन अउ कहाँ हे बे? ओकरे से भेजवा हे, चला बे, चला थाना में बता, चल, चल। अरे, अरे, चल, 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 अरे, चल, चल। ए लो साड़ी। ए वाह, अच्छा सुंदर साड़ी, कहाँ से पाया जी? ऐसा। विदेशी छेरिया हे, हर 2 महीना में पांच पिला देथे। हाँ। अरे साला। ये खेला है। अरे वो सबका छोड़ ना यार, मार्केट में बहुत पैसा फंस गया। बता रे। हाँ। गजब टोपीबाज आदमी।